TWR इंडिया से प्रसारित कार्यक्रम जिंदगी की राह बाइबल की किताबन का अध्ययन हवे, जीवन की आपके बढ़िया रास्ता में आगे बढ़े के चरवाही करेला और परमेश्वर के नाहिन जिंदगी जिए में मदद करेला। यूहन्ना 1:12 में बतावल गईल बा कि परंतु जितने उनकरा के ग्रहण कैले उ उनके परमेश्वर का संतान होखला का अधिकार दिले, मने उनके जे उनके नाम पर विश्वास रखेले। कृपा करके देखी सुनी ताकि आप सच जिंदगी जी सकी और ओकर प्रयास कर सकी। तो प्रिय श्रोता, आज हम यूहन्ना रचित समाचार के 8वां अध्याय के 31 से 32 पद में एह तरी से लिखल बा सुनी। तब यीशु ओ यहूदियन से जौन की उनका पर विश्वास कैले रहन सा कहलन, यदि तोहनी लोग हमारा वचन में बनल रह बजा तो सचहू हमार चेला ठहर बजा और सत्य के जन बजा और सत्य तोहनी लोग के आजाद करी तथा स्वतंत्र करी। प्रिय श्रोता, हमनी के केवल उद्धार विश्वास के द्वारा बा, पर जौन विश्वास हम उद्धार जियावेला उ अकेला होला, उ कुछ पैदा ना करेलन। प्रभु यीशु मसीह पर विश्वास कैला के बाद आदमी उनका वचन में बनल रहला, प्रभु में निरंतर बनल रहल रुआ उद्धार के प्रमाणित करला। प्रभु यीशु कहलन, सत्य तोहरा के आजाद करी। सत्य ई है कि प्रभु यीशु जगत के उद्धार करता हवे। प्रभु यीशु सत्य हवे, काहे कि वो खुद दावा करलन। यूहन्ना 14 अध्याय के 6 में सबसे पहले हम विश्वास द्वारा उनका के ग्रहण करी, तब उनका पीछे पीछे चली और तब हम अपना अनुभव से जानी कि हम सही में आजाद आदमी बानी, जौना पर पाप और शैतान के कोनो प्रभुत्व नहीं खे। तो श्रोता, रुआ हमरा संगे आपन पवित्र शास्त्र बाइबल निकाल लिहनी। हाँ तो देखी यूहन्ना रचित समाचार 8 अध्याय 33 पद से लेके 36 पद में एह तरी से लिखल बा सुनी। हम पढ़ रहल बानी। उ उत्तर दिले, हम इब्राहिम के वंशज हई और अब तक केहू के दास ना भइनी। तब फिर उ कहले कि तू आजाद हो जेबा। यीशु ओहनी के जवाब दिले, हम तोहनी लोग से सच कहतानी कि हर एक जवन पाप करला पाप के दास ह। दास हरदम घर में ना रहला, बेटा हरदम रहला। ऐसे यदि बेटा तोहनी लोग के आजाद करी हैं तो तोहनी लोग सचहू आजाद हो जाइबा। प्रिय श्रोता, उन लोग भूला गुल बा लोग कि भूतकाल में मिस्र तथा बेबीलोन के गुलामी में रहे लोग। उ दिन भूला गइल बा लोग और वर्तमान समय में रोमी शासक के अधीन रहन। सही में श्रोता, शारीरिक रूप से आजाद नहीं खे लोग और आत्मिक तौर तरीका से भी आजाद नहीं खे लोग। चारों ओर से बन्हाइल बा लोग। ऐसे प्रभु यीशु कह रहल बाणे, जे पाप करेला उ पाप के दास होला। ऐसे जब तक बेटा तोहनी लोग के आजाद ना करी हैं तोहनी लोग आजाद नहीं का हो सकत। आज ऐसन बहुते मसीही भाई बहन बाणे जौन की पाप की गुलामी तथा बंधन में अपन जिंदगी बिता रहल बाणे, पर प्रभु यीशु चाह रहल बाणे कि वो मसीह के खातिर अपन जिंदगी व्यतीत करो। एक कार्य में पवित्र आत्मा हमनी के सामर्थ्य देला तथा सहायक होला। हमनी के पवित्र आत्मा के सामर्थ्य के द्वारा आजादी के जिंदगी बिता सकतानी जा। त आई ये खाली औरी ज्यादा से ज्यादा जानकारी खातिर रुआ हमरा संगे आपन पवित्र शास्त्र बाइबल खोल लीही। यूहन्ना रचित समाचार 8 अध्याय
37 पद से लेके 43 पद में एह तरी से लिखल बा, सुनी, उंघाई मत, जागल रही, हम पढ़ रहल बानी। हम जानतानी कि तू इब्राहिम के वंश के हव, फिर भी हमरा के मार डाले चाहता, काहे कि हमार वचन तोहरा हृदय में स्थान ना पावेला। हम उहे बात करीना जौना के हम अपना महतारी यहाँ देखले बानी। ए तरी तू भी उहे कार्य करेला जौना के तू अपना बाबू से सुन ले बाड़ा। प्रभु यीशु के जवाब दियलन सा, हमनी के बाबू तो इब्राहिम हवन। यीशु ओनी से कहलन, यदि तोहनी लोग इब्राहिम के बेटा होगी तो लोग तो इब्राहिम के ऐसन काम धाम करे तो लोग, पर तोहनी लोग हमरा ऐसन आदमी के मार डाले के चाहता लोग, जे तोहनी लोग के सत्य के वचन सुनौलन, जौन परमेश्वर से सुनलन। ई तो इब्राहिम ना कोले रहन, तू अपना बाबू के काम के कर रहल बा। उन्हीं के उनकरा से कहलन सा, हमनी के बेविचार से नइखी जा जन्मल, हमनी के एगो बाबू बाड़न जेकर माने परमेश्वर। प्रभु यीशु ओनी से कहलन, यदि तोहनी लोग के परमेश्वर होखिते तो तोहनी लोग हमरा से प्यार रखिता, प्यार करिता लोग, काहे कि हम परमेश्वर में से निकल के आयल बानी। तोहनी लोग हमार बात काहे नइख जा समझत। प्रिय श्रोता, हमनी के दावा कर रहल बानी कि हमनी के बाबू परमेश्वर पिता हमें, पर प्रभु यीशु ओनी से कहले, यदि परमेश्वर तोहनी लोग के बाबू होखिते तो तोहनी लोग हमरा से प्रेम रखित लोग, प्रेम करित लोग। काहे कि हम परमेश्वर से निकल के आयल बानी, उहे हमरा के भेजले बाणन। आज भी प्रभु यीशु मसीह अपना विरोधी सब से इहे कहलन। पहले ऊ खुद निश्चित करो सक कि ऊ परमेश्वर से प्रेम करलन। यदि सही में परमेश्वर से प्रेम करलन तो ऊ परमेश्वर बेटा भी से घृणा ना करी हैं। तो श्रोता, एकरा बारे में जानकारी खातिर रउआ हमरा संगे आपन पवित्र शास्त्र बाइबल निकाल ली। यूहन्ना रचित सुसमाचार 8 अध्याय 44 पद से लेके 47 पद में एह तरी से लिखल बा, सुनी, हम पढ़ रहल बानी। तोहनी लोग अपना बाबू शैतान से बढ़ जा और अपना बाबू के लालसा सबके पूरा करे चाहेला जा। ऊ तो शुरू से ही हत्यारा हमें और सत्य पर स्थिर ना रहलन, काहे कि सत्य तोहनी में है नइखे। जब ऊ लोग झूठ बोलेलन तो अपना स्वभाव से ही बोलेलन, काहे कि ऊ झूठा हमें और झूठ के बाबू हमें। हम तोहनी लोग से सच कहतानी, ऐसे तोहनी लोग हमरा पर विश्वास नहीं खलो करत। तोहनी लोग में से के हमरा के पापी ठहरावता। यदि हम सच बोलतानी तो तोहनी लोग हमरा ऊपर विश्वास नहीं खलो करत। जे परमेश्वर के ह ऊ परमेश्वर के बात सुनला। तोहनी लोग ऐसे नहीं खलोग सुनत, काहे कि तोहनी लोग परमेश्वर के ना हवा। प्रिय श्रोता, ऐसे बहुते लोग बाणे ई ना मानलन कि शैतान ह। हम ऐसे मानिना कि प्रभु यीशु कहलन कि शैतान ह, काहे कि जब सत्य बा तो झूठ भी बा। यहाँ प्रभु यीशु शैतान की परिभाषा दे रहल बाणे। उ शुरू से ही शैतान हत्यारा ह। सत्य ओकरा में एकदम नइखे, ना ही ओकरा में पावल जाला। सत्य ओकरा में एकदम है नइखे, उ झूठा ह और झूठ के बाबू अर्थात झूठ के सरदार तथा झूठ के जन्मदाता ह। प्रभु यीशु ओ धार्मिक यहूदी सबसे कह रहल बाणे, तोहन लोग के अपना बाबू शैतान से हवजा, जना के परिणाम तोहन लोग के कार्यक्रम काम धाम से प्रकट तथा मालूम होला कि तोहन लोग शैतान के ओर से हवजा। तो झूठा तथा हत्यारा भी हवा। तोहन लोग परमेश्वर के नबी सब के हत्या कैला और हमरो हत्या करे चाह रहल बाड़ा। प्रिय श्रोता, हम ई कैसे पहचानी ना कि हम परमेश्वर
से हई। प्रेरित यूहन्ना अपना पहल का पत्री के 5 अध्याय के 1 पद में एह तरी से साफ साफ जवाब दे रहा बने, जे केहू विश्वास करेला कि यीशु ही मसीह हवे त ऊ परमेश्वर से पैदा भइल बा, और जे पिता से प्रेम करेला ऊ उनका से भी प्रेम करेला जे उनका से यानी कि पिता से पैदा भइल बा। प्रिय श्रोता, ई यहूदी सब सोचत रहेलो कि हमनी के तब पिता से प्रेम करतानी जा और हमनी के परमेश्वर के संतान हई जा, काहे कि हमनी के इब्राहिम के कुल खानदान के हई जा, पर ऊ सही में शैतान के संतान हवे सा। और ठीक यही तरीके विचार हम आज संसार में तथा आदमी सब के बीच में देख रहल बानी। आज ई धर्म सिद्धांत के सब मानव जाति परमेश्वर के संतान ह, और ई विचार ऐसन बहुते समस्या के पैदा कर दिहलस। विश्वव्यापी भाईचारा धर्म सिद्धांत महाधर्म संकट में पड़ जाला। ऐसन बहुते हाली हम शैतान के साथ औपचारिक रूप से संगति कर बैठी ना जा, ओकरा साथे खाए के मेज पर बैठ के खाना खाई ना जा, और हमनी के ये धर्म सिद्धांत के कारण धोखा खाई ना जा। प्रिय श्रोता, ध्यान रहे, पवित्र शास्त्र बाइबल विश्वव्यापी भाईचारा के शिक्षा ना देले। पवित्र शास्त्र बाइबल ना तो परमेश्वर के विश्वव्यापी पितृत्व के शिक्षा देले, ना ही आदमी के विश्वव्यापी भ्रातृत्व भाईचारा के शिक्षा देले। प्रिय मित्र, ई बात साफ बा और ए तरी से बा, ऐसन बहुते लोग बाणे जौन की परमेश्वर के संतान ना हवे। केहू भी परमेश्वर के संतान तब बनेला जब परमेश्वर के पुत्र प्रभु यीशु मसीह पर विश्वास ले आवेला। इस संसार में परमेश्वर और शैतान दोनों के संतान पावल जाला, और सब एक ही तरीके दिखाई देला। उन्हीं के पहचानल बहुते कठिन होला, पर हमनी के पहचान कब होई, कब पहचानल जा सकेला? उन्हीं के काम धाम से, उन्हीं के चाल चलन से, उन्हीं के उठला बैठला से, उन्हीं के बात विचार से कि उन्हीं के केकर संतान हवेशा परमेश्वर के या शैतान के साफ मालूम हो जाई। पवित्र शास्त्र बाइबल हमनी के आज्ञा देले कि अपना काम धाम से अपना स्वर्गीय बाबू के जौन स्वर्ग में बाणे उनकर महिमा होखे। प्रिय मित्र, और पवित्र शास्त्र बाइबल यह तरी बतावेले। यूहन्ना रचित सुसमाचार 8 अध्याय 45 और 46 पद में यह तरी से सुनी, हम सच बोली ना, इससे हमारा बात पर विश्वास ना करेला जा। तोहनी लोग में से के हमरा के पापी ठहरावता? यदि हम सच बोली ना तो तोहनी लोग हमारा ऊपर विश्वास काहे ना करेला जा। प्रिय मित्र, प्रभु जी ओहनी से कह रहल बाणे, हम सत्य हई और हमार वचन सत्य है। ऊ ओहनी लोग से भी कह रहल बाणे, हमनी में से के ऐसन बा जे हमरा के पापी ठहरावेला, पर ओहनी के प्रभु यीशु पर विश्वास नहीं खस करे चाहत, और एकरा बारे में स्पष्ट क देताड़न। यही अध्याय के 47 पद में यह तरी से, जे परमेश्वर के ह ऊ परमेश्वर के बात सुनेला, तोहनी लोग के एह से उनकर ना सुनेला, काहे कि तोहनी लोग परमेश्वर के ना हवा जा। प्रिय मित्र, प्रभु कह रहल बाड़े, तोहनी लोग हमार बात ऐसे ना सुनेला जा कि तोहनी लोग परमेश्वर के संतान ना हो जा। ई एगो बहुत कठोर तथा कड़ुआ बात है। एकरा के बोल सकता और एकरा के सुन सकता? ई जान लेवा सत्य है। प्रभु यीशु के एकर भारी कीमत चुकावे के पड़ी। तो श्रोता, और ज्यादा जानकारी खातिर रउआ हमरा संगे आपन पवित्र शास्त्र बाइबल निकाल ली। यूहन्ना रचित सुसमाचार 8 अध्याय के 48 पद से लेके 51 पद में यह तरी से लिखल बात सुनी। यहूदी सब जवाब देत ओहनी से कहलन, का हम ठीक नहीं कहत कि तू
सामरी हवा और तोहरा में दुष्ट आत्मा बा। प्रभु यीशु ओनी के जवाब दिलन, हमरा में दुष्ट आत्मा नहीं खे, पर हम अपना बाबू के आदर करीना और तोहनी लोग हमरा के निरादर करेला जा। हम अपन बड़ाई प्रतिष्ठा नहीं खिंचाहत, एगो हमें जौन की चाहलन और न्याय करलन। हम तोहनी लोग से सच सच कहतानी कि यदि केहू हमारा वचन के पालन करे त ऊ कबहू मृत्यु के मुंह नहीं देख सकत। प्रिय मित्र, हमनी के प्रभु यीशु के ओ भीड़ के बीच देख रहल बानी जा और ओ भीड़ में हत्या और घृणा बा और ओ बीच में प्रभु यीशु बाणे हत्यारन और बदमाशन के बीच में और ओहनी के प्रभु यीशु के निरादर करे में कोनो प्रकार के कमी नहीं खसा करत, पर प्रभु जी के दिल में ओहनी के प्रति प्यार बा, श्रद्धा बा, इज्जत बा। ओहनी के प्रभु यीशु मसीह ओहनी के अतना कोयला के बावजूद भी ओहनी के जिंदगी के संदेश दे रहल बाड़े। यदि केहू हमरा वचन के पालन करी तो ऊ कबहू मृत्यु के मुंह ना देखी। प्रभु यीशु ओहनी की ने अत्यंत जिंदगी के प्रस्ताव रख रहल बाड़े, ओहनी के आत्मिक जिंदगी देवे खातिर न्योता दे रहल बाड़े। मित्र, सही में प्रभु यीशु एगो आदमी से अधिक कुछ और बाणे। उनकर पाप रहित होखला के दावा तथा अधिकार उनकर परमेश्वर तत्व के साबित करता। त आई ए खाली औरी पढ़ लिहल जाओ तो हमरा संगे औरी ज्यादा जानकारी खातिर रउआ आपन पवित्र शास्त्र बाइबल खोल ली। यूहन्ना रचित सुसमाचार 8 अध्याय 52 पद से लेके 59 पद तक रउआ हमरा संगे पढ़ी ध्यान से। यहूदी सब उनका से कहलन, अब हम जान गइनी कि हमरा में दुष्ट आत्मा बा। इब्राहिम मुँह गइलन और नबी भी, पर तू कहताड़े कि यदि केहू वचन के पालन करी तो ऊ भी मृत्यु के स्वाद ना चिखी। निश्चय तू हमरा बाबू से ई अब्राहम से बड़ नहीं ख, जौन की मुँह गइले, नबी भी मुँह गइले। तू अपना आप के का समझताड़ा? प्रभु यीशु ओहनी के जवाब दिलन, यदि हम खुद अपना आप के प्रतिष्ठा तथा बड़ाई करी तो हमार इज्जत मान प्रतिष्ठा कुछ नहीं खे। हमार इज्जत मान प्रतिष्ठा देवे वाला हमार बाबू हमें, जकरा बारे में तोहनी लोग कहेला कि ऊ हमार परमेश्वर हमें। तोहनी लोग तो उनका के ना जानना लोग, पर हम उनका के जानतानी। यदि हम कहीं कि हम उनका के जानतानी तो हम तोहनी लोग ऐसन झूठा ठहरब, पर हम उनका के जानतानी और उनका वचन के पालन करीना। तोहर बाबू इब्राहिम हमार दिन देखे के आशा से आनंदित भइले और ऊ देखले भी और मग्न भी भइले। एह तरी यहूदी सब उनका से कहले, ऊ भी तू 50 बरिस के भी नहीं खा भइल, का तू इब्राहिम के देखले बाड़ा? प्रभु यीशु ओहनी से कहलन, हम तोहनी लोग से सच सच कहतानी, इससे पहले कि इब्राहिम पैदा भइले हम हई। तब वो उनका के पथरवाह करे खातिर पत्थर उठौले सा, पर यीशु छिप के मंदिर से बहरी निकल गए। प्रिय श्रोता, का प्रभु के सेवक इब्राहिम यीशु मसीह के दर्शन कैले रहन? श्रोता, निश्चित रूप से पुराना नियम में परमेश्वर के प्रगटीकरण प्रभु यीशु मसीह के रूप में भइल रहे। यूहन्ना रचित सुसमाचार 1 अध्याय के 18 पद के अनुसार परमेश्वर के कबो केहू ना देखल, केवल परमेश्वर एकलौता जे पिता के गोदी में बाणे उहे प्रकट कैले। मित्र, इब्राहिम के शरीर तथा लाश मकपेला में जरूर दफनावल गइल, पर अब्राहम सही में परमेश्वर के मौजूदगी तथा उपस्थिति में जीवित रहन। प्रभु यीशु लूका रचित सुसमाचार 20 अध्याय 38वां पद में वो कह रहल बाणे, एकरा से पहले इब्राहिम पैदा भइले हम हई, और हम हई वो परमेश्वर यहोवा के नाम ह, और यहोवा के अर्थ ह प्रभु। श्रोता, अब हमार समय खत्म हो रहा बा, तब तक खातिर रउआ हमरा के आज्ञा दही।
परमेश्वर हुआ सबके आशीष प्रदान करस।